असी सिंधी आयूं माण्हू असी सूफ़ी आयूं माण्हू अमन अमान था चाहियूं न की झेड़ा न की जंगूं न की शैतान था चाहियूं असी सूफ़ी आयूं माण्हू असी सिंधी आयूं माण्हू अमन अमान था चाहियूं न की झेड़ा न की जंगूं न की शैतान था चाहियूं असी सूफ़ी आयूं माण्हू असांजो दीन ऐं मज़हब आहे इंसान सां मोहबत असांजो दीन ऐं मज़हब आहे इंसान सां मोहबत असी सचल जहिड़ो सूफ़ी असी सचल जहिड़ो सूफ़ी सचो इंसान था चाहियूं न की झेड़ा न की जंगूं न की शैतान था चाहियूं असी सूफ़ी आयूं माण्हू असी सिंधी आयूं माण्हू अमन अमान था चाहियूं न की झेड़ा न की जंगूं न की शैतान था चाहियूं न की हिंदू न की मोमिन न की आज़ाद मुंहिंजी का न की हिंदू न की मोमिन न की आज़ाद मुंहिंजी का जो ही आहियां सोई आहियां तुंहिंजो एहसान था चाहियूं न की झेड़ा न की जंगूं न की शैतान था चाहियूं जो ही आहियां सोई आहियां तुंहिंजो एहसान था चाहियूं न की झेड़ा न की जंगूं न की शैतान था चाहियूं असी सिंधी आयूं माण्हू